राम राम भाई सब नै, हाथ जोड़ के। इब चाल रह्या सै भाई नौरता, नौरता चाल रह्या सै, तो नौरता में पूजा पाठ करै सैं भाई। आजकल बूढ़ा बडेरां नै बूझै भी कोनी, लेकिन पूजा तो पूरी करें सबकी ध्यान लगा के नै। तो एक बहू पूजा खातर थाली ले जा थी भीतर, सासू बैठी दिख गई, आगै सासू आ गई, तो उसने सोची सासू का तो पादा बणना पड़ेगा। तो सासू का पादा बणन लाग गी। सासू बोली, बेटी बढ़िया सै, बूढ़ सुहागण हो, थारो जोड़ो बण्यो रहो, और मेरे बहू आई सै, इसी ए बहू तेरे आई हो, इसी ए बहू आई हो तेरे भी। जो मन्नै सुखी राखै सै, इसी ए तन्नै राखै। तो बहू तो खुश होगी एक बार तो आशीर्वाद लेके, और फिर भीतर जाके विचार लगायो, अक सासू नै तो तेरे साथ यो के आशीर्वाद दियो, तू तो सुखी राखै कोनी, इसी तेरे बहू आ जाएगी तो तन्नै तो बहुत परेशानी हो जाएगी। तो भाई, ये सै सासू बहुआं की बात भाई। सासू कितनी चाहवै सै, कितनी बहू चाहवै सै। फिर एक मेरे इब और बात याद आ गई भाई, किसे जमाना में थो एक सूरजमल राजा, वो राजा थो भरतपुर को, तो बढ़िया राजा बहुत थो वो, प्रजा को बहुत बढ़िया पालन करया करदो, बहुत बढ़िया। उस राजा की बात तो अपणा छोटा छोटा बच्चां नै भी बेरो सै भाई, हरियाणा में किते न किते उसकी जरूर, उसकी यादगिरी सै बणा राखी होगी, किते कोई फोटो टांग राखी होगी, सूरजमल राजा होया करदो। अर भाई सुणाया करो ये बात, जो बेरो सै तो अपणा बाळकां नै बताया करो, सूरजमल राजा की कहाणी बताया करो। और दूर दूर देश का राजा होण नै तो भी कोई जाणै ना किसे नै, भरतपुर तो दुनिया जाणै सै। और हरियाणा में उसने भी काम करेड़ा सै तो सब जाणै सैं भाई, अपणे बच्चों को बताया करो ये बात। तो उस राजा का एक इसो मंत्री थो, वो मंत्री बढ़िया कोनी थो भाई, वो घोटाला करया करदो। तो राजा नै उसको भेद थो, अक यो मंत्री तो आज इसनै नहीं संभाळेगो तो कदे न कदे तेरे राज पर अटैक करेगो, औरां नै बेरो पटेगो, तो वो भी न्यू भी कहेंगा, भाई राजा भी इसतै मिलो जुल्यो थो, तो मैं इसकी मंत्री की परीक्षा पहली ए क्यों ना ले लूँ। राजा नै मंत्री बुला लियो, आग्यो, बोल्यो, हाँ जी राजा महाराज, बोलो, क्यों बुलायो मन्नै? बोले, भाई तू न्यू बुलायो सै, तो तीन सवाल करणा पड़ेगा, उनको जवाब देणो पड़ेगो। बोले, महाराज बोलो, के जवाब ल्योगा? बोले, भाई तू मंत्री सै, मेरे बहुत दिन को रह सै, तन्नै जरूर बेरो पाटणो चाहिए। बोले, बताओ महाराज, के सै मेरे लायक काम? कह, भाई तेरे लायक सैं तीन सवाल, अर उनको जवाब दिए। बोलो, कौन सा? कह, एक तो न्यू देखणो सै भाई, दलदर कित सै ज्यादा। हाँ, वही बात है। दूसरो सवाल सै भाई, मेरो शत्रु कुण सै इस राज्य में, वा तन्नै बताणी पड़ेगी। अर तीसरो यो सै भाई, सुंदर नारी कुण सै ये अपणी नगरी में और आर बार में कोई सुंदर नारी? ये तीन सवालां का जवाब तन्नै देणा सै। तो मंत्री तो भाई चक्कर में तो पड़ गयो। फिर बोल्यो, जब भाई जवाब नहीं दिया तो मंत्री पद तै तन्नै मैं हटाऊंगो। उसने ये धमकी नहीं दी भाई फांसी तोड़ूंगो, ये करूंगो, राजा बड़ो लायक थो। तो मंत्री तो लेके एक बांगड़ चाल पड़्यो। चल बोल्यो, ठीक सै महाराज, मन्नै मोहलत चाहिए। बोले, मोहलत ले ले कितनी, फिर जवाब नहीं दियो तो फिर निर्णय देख ले भाई। बोले, ठीक सै महाराज। वो लेके लठ अर चाल पड़्यो, उसने ठोकण लाग गयो न्यू, लाठी कै मारै, कित दलदर पावै, कित दलदर नहीं पायो। मारदो मारदो जंगल में जा चढ़ गयो। जंगल होया करदा, पहली बण होंदा। एक बण में भाई बकरी चरावै एक लड़को, वो लड़को बड़ो ज्ञानी थो। तो जाके उसनै प्यास बहुत लगी, प्यास तै तो पाणी तै तो दूर जा लियो कितै। उसने सोची, यो ग्वालियो तन्नै पाणी प्या दे, आके नै बैठ गयो। बोले, भाई मंत्री साहब, तू कित आ गयो उरै? कह, भाई मैं तो आ गयो, मन्नै पाछै बूझिए मैं कित आ गयो, मन्नै पहली प्या पाणी, मैं तिसाए मरूँ सूं। कह, ठीक सै, तू इतणै बैठ, मैं पाणी ल्याऊँ सूं तेरे खातर। बोले, ठीक सै। बैठ गयो मंत्री, आयो थोड़ी सी बार में, बोले, मंत्री साहब, पाणी तो नहीं मिल्यो, अर तू न्यू ज्ञान कर, तू भेड़ को दूध पी लिए, पाणी नहीं मिल्यो। उसने सोची, चल भेड़ को दूध बढ़िया। बोले, तू काम के आयो सै? भाई काम मैं न्यू न्यू आयो सूं, राजा नै तीन सवाल बूझ्या सै। बोले, अणको तो मन्नै बेरो सै, क्यों चिंता करै? तू आराम तै बैठ, विश्राम कर, अर राजा नै जाके बता दिए। बोले, ठीक सै भाई। बता द्यूँगो। बोले, दूध लियायो भेड़ को, बोले, ल्या भाई, दे मन्नै तावळो सो, मन्नै तो तिस लाग री सै। कह भाई, पहली तो पीऊँगो मैं। बोले, ठीक है। पाछै पियोगो मेरो कुत्तो। बोले, ठीक है। फेर बोल्यो, इसमें मिलाऊँगो मैं गोबर, अर फेर तन्नै पीणो पड़ेगो। जब भाई तन्नै प्यास बुझाणी सै तो और ये सवाल तन्नै बूझणा सै तो। बोले, भाई, यो मन्नै गोबर भी पीणो पड़ेगो अर कुत्ते को जूठो भी खाणो पड़ेगो। बोले, देख, यो काम करेगो तो तन्नै करणो पड़ेगो। तो बोले, भाई, ठीक सै। तो बोले, तू मन्नै सवाल को जवाब बता। के सवाल को जवाब यो सै, तू सारा हांड आयो? के हांड आयो। बोले, तू न्यू बता मन्नै, इस सवाल का जवाब तो तन्नै बहुत सही मिलेगो जवाब। मेरे धोरै सै पारस पथरी, वो पारस सै मेरे कन। उस तै तन्नै सब कुछ खरीद लिए, तू राजा नै भी मार दिए और सब नै खरीद लिए, और तेरे सब किमे हो जागो। देख ले भाई, यो काम तन्नै करणो सै तो। बोल्यो, ठीक सै, यो तो बहुत बढ़िया बात है। आगी उसकै लालच, लालच आगी तो बोल्यो, ठीक सै, वो तन्नै मैं दे द्यूँगो, और तू ले जाइए उसनै, और तू राजा नै उस खत्म कर दिए और सब सारी प्रजा तेरे हक में हो जाएगी। तो लालच में आ गयो, दे, बोले, ठीक सै तो, ले मन्नै प्या दे तो। बोले, पीवण नै त्यार सै? बोले, भाई, त्यार सूं। बोले, मंत्री, तो पीवण की तो ले तन्नै फुर्सत तेरी, तेरो मन मांगै सै तो तू पी ले। फेर तन्नै, बोले, मन्नै तीन सवालां का जवाब बता दे तो पहले। बोले, तीन सवालां का जवाब बता द्यूँ, के जवाब सै? बोले, पहले तो यो दलदर। बोले, तू न्यू कह दिए राजा नै, तीन सवाल जाके बूझ लिए अर बता दिए। कह के बताऊँ? कह न्यू कह दिए, दलदर मेरे ही में सै, सब तै ज्यादा दलदर मेरे में सै। बोले, शत्रु? के शत्रु भी तन्नै राजा नै मारण की ध्या ली तन्नै बात, शत्रु भी मैं ए सूं। बोले, तो सुंदर नारी? बोले, सुंदर नारी सै माया। ये जवाब तू राजा नै जाके दे दिए अर जा बोल्यो, अर तेरी नीत नै बदल लिए, तन्नै बचणो सै तो। बोल्यो, ठीक सै। गयो, महीना तै ऊपर बीत गयो, आयो राजा धोरै। राजा बोल्यो, आ भाई मंत्री, बता सवाल के जवाब सै? बोल्यो, राजा, सवाल ल्यायो सूं मैं तेरा, सवालां जवाब। बोले, बहुत अच्छी बात भाई, बता, सवालां जवाब ल्याए सै तो। बोल्यो, दलदर कित सै? के दलदर महाराज मेरे में सै। बोल्यो, शत्रु मेरो कुण सै? शत्रु भी महाराज तेरो मैं ए सूं। अर बोल्यो, सुंदर नारी? के सुंदर नारी या माया सै। महाराज, मन्नै या मेरे में यो दलदर सै, मेरे में या शत्रु सूं मैं तेरो, मन्नै तेरी मारण की ध्या ली थी। Our वो न्यू न्यू मन्नै तो शिक्षा ली सै किसे धोरै, आज पाछै मैं कोई गलती नहीं करूँ महाराज, मेरी बुद्धि इब ठीक होगी अर मैं संभल गयो। महाराज, तेरो भलो होइयो, तेरे जो तू काम करै सै ना निज तै, वह काम महाराज, उन बातां को निर्णय मैं ल्यूँगो। आज पाछै मैं कोई बेईमानी नहीं करूँगो, कुछ नहीं करूँगो। तो देख ल्यो भाई, राजा का ए मंत्री थो, अच्छे पद पर थो, अच्छी नौकरी मिलै थी, फेर भी उसनै अपणे भीतर भर राखी थी गंदगी। अक भाई राजा मर ज्या, मार द्यूँ इसनै, लालच आगी तो यो राज तेरे हेठ आ ज्या। तो राजा नै तो सुझाव थो पहली ए, और मंत्री सुधारणो थो, तो भाई बहुत बढ़िया राजा थो सूरजमल। सूरजमल इतनो बढ़िया राजा थो, उसनै हरियाणा में भी बहुत काम करया सै, और बहुत निजे राजा थो, बहुत अच्छो राजा थो। तो भाई इस राजा की परंपरा इब भी चली आवै सै, इस राजा की यादगिरी इब भी इस हरियाणा में सै भाई। हरियाणा में खोज करो और अपणा बच्चों को बताओ। और भाई या कहाणी मन्नै तो पढ़ी थी और भाई मन्नै सुणी थी, या थारे ताहीं बता दी भाई। कोई गलती भी हो जा, कोई कहाणी तो बहुत बड़ी बड़ी सै, कितने केस, मन्नै तो ये एक केसो मिल्यो थो, यो केसो मन्नै आपनै कै पेश कर दियो भाई। राम राम।